अपना से प्यार कल कहीं गलत नइखे, बाकिर जब कवनो विकार से पीड़ित होखे लागब त ई चिंता के विषय बा। अगर रवा भा रवा के जानल पहचानल केहू के भी यह लक्षण से पीड़ित बा, आत्म महत्व के अत्यधिक भाव, सफलता, शक्ति, सुंदरता भा प्रेम के कल्पना, अपना खातिर एगो खास भाव होखल अतिरिक्त प्रशंसा के आग्रह, आधिकारिक होखे के भाव, अपना मकसद के हासिल करे खातिर स्वार्थी, सहानुभूति के कमी, दूसरा से ईर्ष्या, अहंकार, एकरा के हल्का में मत ली। ई नार्सिसिस्ट पर्सनालिटी डिसऑर्डर के लक्षण हो सकता। नार्सिसिस्ट पर्सनालिटी डिसऑर्डर के कारण ई लक्षण परेशान करे वाला लागत बा। का हो सकेला कि केहू के ऐसन भाव पैदा हो सके। एकर नेतृत्व बचपन के कुछ शुरुआती अनुभव से हो सकेला, जैसे कि अस्वीकृति के एहसास, माता पिता भा देखभाल करे वाला लोग के ओर से दिहल ज्यादा तारीफ, अत्यधिक निर्णय, कवनो तरह के आघात भा दुर्व्यवहार। नार्सिसिस्टिक पर्सनालिटी डिसऑर्डर के इलाज। इलाज में मानसिक स्वास्थ्य पेशेवर से बात कइल जाला। सकारात्मक तरीका से बात कइला से ए विकार से उबर के मदद मिल सकता। नार्सिसिस्टिक पर्सनालिटी डिसऑर्डर खातिर FDA के मंजूरी मिलल कवनो दवाई नइखे। हालांकि कुछ दवाई सब, जैसे कि एंटी डिप्रेसेंट, मूड स्टेबलाइजर आ एंटीसाइक्लोटिक दवाई सब, लक्षण सब के राहत देवे में मददगार हो सकेली। कवनो ऐसन विकार के बारे में जल्दी जानल हमेशा बढ़िया होला जवन हमनी के प्रभावित कर सकेला आ जरूरत पड़ला पर मदद लेहल जाव। हमनी के चैनल के लाइक आ सब्सक्राइब करे के मत भूली।